कबो सोचले बड़ो गांव में जब इलेक्शन पड़ेला तो गांव में रहे वाला बुजुर्ग लोग खातिर नेता लोग गाड़ी तक भेज देला। काहे काहे कि बस एको वोट ना छूटे के चाही। वोटिंग सेंटर 10 से 15 मिनट के दूरी पर आएला। काहे कि ऊ टाइम बस पब्लिक के कोनो दिक्कत ना होके के चाही। लेकिन जब बात शिक्षा के आवेला तो यह सरकार बहरा और गूंगा बन जाला। एसएससी जैसन एग्जाम खातिर स्टूडेंट्सन के 5 से 800 किलोमीटर दूर सेंटर भेजल जाता। ना कोनो साधन, ना कोनो सरकारी मदद, ना केहू पूछे वाला बा। पहुँच सकता रह तो पहुँच जा, ना तो अपना किस्मत के दोस्त दा। इतना दूर सफ़र करके जनरल बोगी में कस कसा के पहुँचियो जाता रह तो कोनो ठीक नहीं है कि एग्ज़ाम होई कि ना होई। कहीं सर्वर डाउन, कहीं बायोमेट्रिक फेल, कहीं परीक्षा ही रद्द ना हो जाओ। वाह रे एजुकेशन सिस्टम। युवा तो शिक्षा के सबसे आखिरी में रखल जाता, जहाँ आवाज़ उठावे वाला के लाठी मिलता, जेल मिलता। स्टूडेंट्सन के साथ साथ टीचरों लोग के भी लाठी खाए के पड़ता। वाह रे एजुकेशन सिस्टम। तू जब तक वोट देता रह तब तक तू ये देश के नागरिक बड़ा। अगर सवाल उठावता रह तो तू देशद्रोही बन जेबो। ये देश के तब तक तरक्की ना हो पाई जब तक ये देश के एजुकेशन सिस्टम में कुछ सुधार ना हो जाओ। लेकिन याद रखिए कि ई बेरी वोट ई सोच के देवे के बा कि आवे वाला 5 साल में ये सरकार तारा स्वास्थ्य के लेके का करी, तारा बाल बच्चा के शिक्षा के लेके का करी, तारा रोजगार के लेके का करी। ई बेरी वोट ई सोच के देवे के बा कि आवे वाला सरकार 5 साल में तारा खातिर का करी।